ADR म्यूजिक प्रेजेंट। प्रेम से बोला सूरज भगवान की। फूटल बा पड़ाका किने गइल रही बेतिया बाजार में हो बेतिया बाजार में आलू बम मिल रहे 500,000 में 500,000 में हो 500,000 में घटिया पगवा नगर जुटल बा मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा अरे पड़ाका कौन बिगड़ करे मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा लहंगा बम फूटल बा मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा फूटल बा भोरिया के घाटे गइनी अरघ के बेरा हो अरघ के बेरा फेकनी पड़ाका जब रहे अनधेरा देखे खातिर करा के सब टूटल बा मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा लहंगा बम फूटल बा मिक्स बाय कोलू ऐश्वर्या। मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा रुदल जोशी संग सूरज भान बिहारी हो सूरज भान बिहारी ललन बेयास पर गौए बारी ओही जन से सखियन के साथ छूटल बा मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा मुस्कानावा के लहंगा बम फूटल बा ADR म्यूजिक बाय सखवा।